ಹರೆಯೇ ನಮಃ ಗುರುವಾಯೂರಪ್ಪ ಚರಣಂ ನಾರಾಯಣಾಗಿಲ ಗುರು ಭಗವನ್ನಮಸ್ತೆ ಸರ್ವತ್ರ ಗೋವಿಂದ ನಾಮ ಸಂಕೀರ್ತನಂ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ದಶಕಂ 25 ನರಸಿಂಹ ಅವತಾರಂ. ಸ್ತಂಭೆ ಕಟ್ಟಯತೋ ಹಿರಣ್ಯಕಶಿಭೋ ಕರ್ಣೌ ಸಮಾಸೂರ್ಣಯನ್ ಆಗೂರ್ಣಜ್ಜಗದಂಡಗುಂಡಗುಹರೋ ಘೋರಸ್ದವಾಭೂತ್ರವಃ श्रुत्वायं किल दैत्यराजहृतये पूर्वं गदाभ्यश्रुतं कम्पकक्षणसम्पपादसलिदोभ्यं भोजपूर्विष्टरात् स्तम्भे दिक्षु विसृष्ट चक्षुषिमगा सम्भ्रम्भिनिस्तम्भदः सम्भूतं न मृगात्मकं न मनुजकारं वपुस्ते विभो किं किं भीषणमेतदद्भुतमिति व्युद्भ्रान्तचित्ते सुरे विस्फुर्जद्दवलोक्ररोमविगसत् वश्मासमाजृम्भदाः तप्तस्वर्णसवर्णकूर्णतदिरुक्षाक्षं सडाकेसर प्रोत्कम्पप्रणिकुम्भितरम्भरं महो जीयादवेदं वपुः व्याप्तव्याप्तमगाधरीसकमुखं खड्गोग्रवल्कन्महा जिह्वा निर्गमदृश्यमानसुमहा दंष्ट्रायुकोटामरम् उत्सर्बध्वलिभङ्गभीषणहनो ह्रस्वस्थवीयस्तर ग्रीवं बीवरदोषदोद्गतनगग्रूरांसु दूरोल्पणं व्यामोलङ्किगनागनोपमगन प्रध्वाननिर्धावित स्पर्तालुप्रकरं नमामि भवत स्तं नारसिंहं वपुः नूनं विष्णुरयं निहन्यमुमिति भ्राम्य गताभीषणं दैत्येन्द्रं समुभात्रवन्तमद्रुदाः दोर्भ्यां मृदुभ्याममुम् वीरो निर्गलितोतगड्गबलके गृह्णन् विचित्रश्रमान् व्यावृण्वन् पुनरापपादभुवन ग्रासोद्यतं त्वामहो भ्राम्यन्तं तिथिजातमं पुनरपि प्रोद्गृह्य दोर्भ्यां जवा द्वारे दोरुयुगे निबाध्य नगरान् व्युत्काय वक्षो भुवि निर्बिन्दन्नदिगर्भनिर्भरगलर् रक्ताम्बुभक्तोत्सवं पायं पायमुदैरयग्बगुजगर् संहारि सिंहारवान् त्यक्त्वा तं हदमाशु रक्तलगरी सिग्धोन्नमद्वश्मनि प्रत्युत्पत्य समस्तदैत्यपडली सास्वाद्यमानोद्वयी भ्राम्यद्भूमिविगम्बिदाम्बुदिगुलं व्यालोलशैलोत्करं ब्रोसर्बत्कचरं चराचरमहो दुस्तामवस्थां तदौ दावन्मांसबभाकरालवपुषं घोरान्त्रमालाधरं त्वामध्ये सबमित्तरोषमुषितं दुर्वारगुर्वारवम् अभ्येतुं न शशाग गोपि भुवने दूरे स्थिता भीरवः सर्वे शर्वविरिञ्च वाशवमुखाः प्रत्येकमस्तोषध भूयोऽभ्यक्षतरोषधाम्नि भवति ब्रह्माञ्च या बालके प्रह्लादे पदयो नमत्यपभये कारुण्यभाराकुलः शान्तस्त्वं करमस्य मूर्ध्निसमदाः स्तोत्रैरदोत्कायतः तस्यागामधियोऽभिधेनितवरं लोकाय सानुग्रहम्
एवं नाडितरौद्रचेष्टितविभो श्रीदाभनीयापित सृद्यन्तस्फुटगीतसर्वमहिमन् अद्यन्तशुद्धाकृते दत्तातृन्निखिलोत्तरं पुनरहो गस्त्वाम्बरो लङ्घ्यते प्रह्लादप्रियगे मरुत्पुरपते सर्वमयात् पाहि मां भक्ताप्रियगे मरुत्पुरपते सर्वात्मया पाहि मां भक्ताप्रियगे मरुत्पुरपते सर्वात्मया पाहि माम् उग्रवीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं पत्रं मृत्युं नमाम्यहम् श्रीहरये नमः गुरुवायूरप्पा चरणं नारायणाखिलगुरो भगवन्नमस्ते सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द